जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म आप मन के स्वागत हे। आज हमन बात करने वाला हन एक ठे अइसे गाना के, जे गाना के नाम हे सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे। एमा जो रील बनाए हवय ना, त मैं कहना चाहत हूँ कि ललिता के बाथरूम में जेतना कन गंदगी नहीं हे, ओतना कन गंदगी ये रील में भरे पड़े हवय। त आवा यार, वीडियो ल स्टार्ट करथन। वीडियो ल स्टार्ट करे से पहली लाइक कर दे करा। ये सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे। अरे भैया, पैसा वैसा मत मांगा, हमन करा पैसा वैसा नहीं है। तुमन के सकल ल सारा देख के कोई पैसा नहीं दिही कस लागत हे। देखा तुमन के दुनों ही सकल ला। सरसीवा म आव लेके जा। अरे भैया, हमन उसना आदमी नोहन का, हमन ला मत कहते हैं। ये सारंगढ़ वाली टूरी मजा लूटत हे। सारंगढ़ वाली है, इसने मजा लूटथे। नहीं, ये का मजा यार, तुमन समझ आथे कुछ? मजा लूटत हे रे। तुमन करना का चाहत हा? मजा लूटत हे, लूटत हे कहिके तुमन तो पूरा जलेबी बना देथा हाथ ला घुमा घुमा के। Dancer, dancer, dancer. ए मौका मजा लूटत हे। तुमन ला मैं सही बतात हूँ, मन के गाना सुन के, मन के स्टेप ला देख के ना, मोरो मन ह सारा मजा लूटे के लागत हे। मोर मन का, तुहुच मन के मन होत होही, होथे कि नहीं होथे? त अब मैं आप मन के सामने बुलाना चाहत हूँ एक झन ऐसे छत्तीसगढ़ के अर्धनारी, अर्धनारी, अर्धनारी। गरमे गरम साग बने रथे ना, अउ ए टूरी ह ओला देख देथे, त ओ साग ह बसना जथे, बसना जथे। उहाँ ओकर नाम हे मुस्कान। जाबो का दुकान? सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, ए सारंगढ़ वाली टूरी मजा लूटत हे, ये गिधौरी वाली टूरी मजा लूटत हे, ये भटगांव वाली टूरी मजा लूटत हे। आ गे जी हमर मुस्कान। एमन मजा तो ऐसे लूटत हवय जैसे कि एमन कइसे कि टूरा मन हवय ना, त टूरा जैसे गरीब रहय चाहे मत रहय, ओकर से कोई मतलब नहीं है। 1 एकड़ खेत, 2 एकड़ खेत, 5 एकड़ खेत, चाहे 6 एकड़ खेत, कत्तो कर रहय, एकड़ एकड़ खेत ला बेच बेच के ना ए टूरी मन ला मजा उड़ात हवय, तभे गाना निकले हे। ए सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, ए सारंगढ़ वाली। ये जो गाना ला गाए हे ना गायककार ह, ओ ह बचे बर, अपन दई ददा से बचे बर, ओकरे बर कह दे हे गा टूरी, सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, ये नहीं कहत कि मैं मजा लुटवात हूँ। कैसे हो? सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, ए सारंगढ़ वाली टूरी मजा लूटत हे। अरे ओला तो हमन समझ गे हन, तोला कहत हन, तोला। तैं इहाँ मजा लूटे बर आए हस कि मजा देहे बर आए हस? तोर छाती के टैटू ला देख के मोला लागत हे। चाटे के बहुत मन करत। प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता। कोई बात नहीं वो नोनी, हाथ ला अइसे कर लेव, नाचे भिड़ जावा, चूर माटी में जैसे नाचथे उसने नाच देवा। तुमन ला का है भैया, रील बनाना है तुमन ला। तुमन ला मैं सही बतात हूँ, खास करके ए टूरी ला, ए टूरी ला, ना एला लिपसिंग करे आए, ना डांसिंग करे आए। सरसीवा वाली टूरी। बस दांत ला निपोर देवा, हो गे तहाँ ले। आजकल के कंडीशन पता है किसे? तुमन 10 साल के रहा, चाहे 15 साल के रहा, चाहे 20 साल के रहा, चाहे 25 साल के रहा, ओकर से कोई मतलब नहीं है। तुमन टूरी रहा अउ अपन जांग ला दिखावा, बोर्री ला दिखावा, वीडियो वायरल, एला कथे ट्रेंडिंग। अउ तुमन ला मैं सही बतात हूँ, देख लिहा तुमन रील में कि जो सलवार सूट पहने रथे ना, ओमन के वीडियो वायरल नहीं हो, इसने इसने टूरी मन के वायरल होथे, चाहे लिपसिंग करे जाना चाहे मत जाना, वायरल। अब मैं बुलाना चाहता हूँ हमर चैनल के सरपंच, सरपंच मिस्टर ये सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, ये सारंगढ़। अर्धनारी के सकल ला देखा तुमन, लागत हे मजा लूटत हे कहूँ, सारा फुसनाए हवय, जानबूझ के एमन ला एक्टिंग करवात हे कस लागत हे, अउ मजा लूटत हे, लूटत हे कहिके पूरा छू छू के गुदगेल के रख दे हे। ये गिधौरी वाली टूरी मजा लूटत हे। ए टूरा के सकल ला देखा, ए टूरा के सकल असना हवय ना, सारा कोई टूरी सेटिंग घलो नहीं होही। कइसे करके एकर गाड़ी में बैठ के टूरी मन वीडियो बना रहिस, तेला मैं कथों पैसा। एकर थोथना ल देखा, मैं गलत नहीं कह रहे, जो एकर एक ठऊ वीडियो बना रहे हैं ना एल्बम के साथ में, मैं गलत नहीं कह रहे हैं। आने घर के छज्जा नहीं निकले रहा है, ओतना कन एकर दांत ह निकले हवय। गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। अब मैं आप मन के सामने प्रस्तुत करना चाहत हूँ एक झन ऐसे टूरी, जे मन के गाँव हे गुचकुलिया, गुचकुलिया के हीरोइन। एमन असना टूरी ना, एमन के कंटेंट ला देखिए त खतरनाक रथे। गऊ के देखा ना। ये सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे, ये सारंगढ़ वाली टूरी मजा लूटत हे, ये गिधौरी वाली टूरी मजा लूटत हे। आज पता चलिस हे कि टूरी मन का का मजा लूटत हे अउ कइसे करके गाना निकाल दिस। इसने करके तुमन के दई ददा पढ़ाए रहिसे ई सब करे बर। शरम आत तुमन ला थोक थार। 7 साल से 8 साल के टूरी मन अभी नान नान हावय ना, इसने इसने टूरी मन के रील ला देख के ओमन सीखी कि रील कइसे बनाथे। आने के टांग के ऊपर टांग करना। हाय हाय मेरी जवानी। एला कथे आजकल के टूरी मन के टैलेंट। कि स्टाइल ला तो एक देखा, एक टांग के ऊपर टांग करिस हे, टूरी ल मजा नहीं आइस का, खाली मजा लूटे बर आए हे त मजा लूटा ना वो। ये तो गलत है, ये गलत है। ओ दीदी, इसने इसने वीडियो मत बनाए करा वो, ऐसे ही सारा सुखरा सुखरा हावन अउ सुखा जाबो। कोनो गलत संगति में झन पड़बे। तो सरसियों वाली टूरी मजा लूटत हे वाला जो गाना हवय ना, ओला जाके तुमन सुन तो डारे होइहा, एक घऊ देख लिहा मोर वीडियो ल देखे के बाद। एमन के डांस ला देखिए ना, जत गीत से भी ओ पार हवय। रोले नहीं हे कस लागत हे सारा ल कुछु। जेती देखंव ओती तोरे हे चर्चा, होवत हावय भारी हल्ला, हाय रे। देखत हस, गोड़ई हाथ ला गर्जना मार दे हे कस लागत हे। टूरी के हाथ अंते भागत, त टूरा के हाथ अंते भागत हे। एक झन ला खाना हे गुटखा, त एक झन ला खाना हे माखुर, एक झन ला जाना हे बाहिर। तेकरे नाम से जल्दी जल्दी में गड़बड़ी हो जाथे गा। डांस ला देखा, इसने इसने डांस सारा हमर गांव में जत गीत गाय आथे ना, ओमन कर देथे। ओमन का, हमर गांव के डोकरी डोकरा नाच देथे, बस बीच के पौवा पिया देबे ना। देख तहाँ डांस ला, तुमन के टैलेंट का हे, समझ नहीं आत मोला। कुछ तो करके दिखावा। यार, आज के लिए बस इतना ही। कृपया करके मेरी बात को सुने। वीडियो खाली मनोरंजन के लिए है। हमारे चैनल पे घुसकर दो शब्द ना बोले, नहीं तो हम वीडियो में चार शब्द बोल देंगे। अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दो, अगर चैनल नया हो यार, चैनल सब्सक्राइब कर दो, काबर कि मोर चैनल में जोड़ घटाव वाला वीडियो आत रथे। अगला रोस्ट कोन ला करां, कमेंट में बतावा, अपन अपन दोस्त मन करा शेयर कर देवा। धन्यवाद।